मिलिया, पड़ियो है समुद्र में सीरा। सीरा। हंसा होय सुख लीजे, नाम अमोलक हीरा। राम गुण गाय ले, प्रभु गुण गाय ले, जब लग सुखी शरीरा। फिर कबीर साहब महाराज के। खमा। पल पल छिन छिन आयु घटत है, ज्यूं अंजलि रो नीरा। नीरा। उम्र तो दौड़े, रेलगाड़ी की दौड़े। जय हो। 20 बर रो वेन राजी वे के सोरो मोटो हो गयो, मोटो कठे हुयो, छोटो हो गयो। खमा। उम्र रा 20 बर कम हो गया। कम। पल पल छिन छिन आयु घटत है, ज्यूं अंजलि रो नीरा। नीरा। अरे फेर न हंसा आवसी इण मान सरोवर री तीरा। तीरा। राम गुण गाय ले, प्रभु गुण गाय ले, जब लग है सुखी शरीरा। शरीर हाजो है। खमा। जेड़े राम जी रो भजन करणो वे तो। जय हो। जोबन तकां भज लीजिए, देर न करिए वीरा। जय हो। ऐ जोबन तकां भज लीजिए, देर न करिए वीरा। खमा। अरे बिकल बुढ़ापो आवसी, थारे पींजर व्यापी पीड़ा। पीड़ा। अरे राम गुण गाय ले, प्रभु गुण गाय ले, जब लग है सुखी शरीरा। तू देखे बूढ़ा हुआ पछे राम राम कर, सोरा न पोतरा ने धंधो कर। खमा। पछे जो शरीर है, जय हो। एनो बैलेंस रेला कोनी। पोरो पलट्यो पूंदमा, धूजण लागा घात। हाँ। अरे डगतो हाले डोकरा, लकड़ी लीधी हाथ। हाथ। अरे लकड़ी लीधी हाथ, कमर में हो गया कूबा। कूबा। अरे नहीं गोडों में गाढ़, कीकर वो ऊबा। ऊबा। अरे चलता फिरता डगे पड़ो, पछे कठे राखसो हाथ। हाथ। अरे पोरो पलट्यो पूंदमा, धूजण लागा दाल। पछे शरीर रो बैलेंस नहीं रहे। खमा। बूढ़ा वे पछे तो बापजी घर री लुगाई वे नी सके। जय हो। समरी में फेरा खान लेन आवे। खमा। वही के अठे हूँ हाल में मासो बारे नीबड़े नी से जाओ। डोकरा डेसा नोखे, हाँ। जण कोई रिपियो सिक्को पड़ियो बाहर गयो। हाँ। खमा। डोकरे रो खाटलो बारे ढळाव, थूक बगाड़ी सब हाळा। जय हो। अरे घर री तिरिया कहणो नहीं मोने, जणो दूणी दूणी उठे झाळा। झाळा। अरे मन कदे फेरेला माळा। तो महात्मा लिखे, जोबन तकां भज लीजिए, देर न करिए वीरा। वीरा। बिकल बुढ़ापो आवसी, थारे पींजर व्यापी पीड़ा। पीड़ा। राम गुण गाय ली, प्रभु गुण गाय ली, जब लग सुखी शरीरा। खमा। कबीर साहब महाराज के। जय हो। सब देवां रो देव राम जी, सब पीरों रो पीरा। पीरा। हैं, सब देवां रो देव राम जी, सब पीरों रो पीरा। खमा। अरे कहत कबीर भज लीजिए सतगुरु सुख री सीरा। सीरा। राम गुण गाय ले, प्रभु गुण गाय ले, जब लग है सुखी शरीरा। महात्मा रोहिल स्वामी केवे, रोहिल स्वामी केवे, ओम नमो नारायण। पधार्या। लेवणो वे तो लेजो भाईड़ो, अजे है लेवण री वेळा। वेळा। कोई बेरो हिंसो नी बापजी। अरे। उन्हें बरत जावते हुए। खमा। अने बरत जाते जाते मु बेरे में जावते लारू है जको बरत रो पूंछड़ो परो पकड़ो नी। खमा। तो ही वो सड़ो आपे बसा सको। बसा सको। तो कहणे रो मतलब है। अरे। बुढ़ापो आ गयो तो ही है, राम जी रो अगर भजन कर लियो है नी। पल्लो पकड़ो। तो ही भवसागर ऊं बेड़ी पार वे। पार। इन वास्ते महात्मा लिखे। खमा। राम केवे महात्मा रोहिल स्वामी, ज्ञान कथे नर रैणी नहीं रहता, बिन रैणी कैसा ज्ञाना। जय हो। हैं, ज्ञान कथे नर रैणी नहीं रहता, बिन रैणी कैसा ज्ञाना। और दिल प्रबोध सके नहीं अपना, औरों ने पूछे है म्याना। म्याना। लेवणो वे तो लेजो भाईड़ो, अजे लेवण री वेळा। वेळा। मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, नहीं आवे वारंवारा। वारा। अन एड़ो अवसर फेर नहीं आवे। श्याम होता भया सफेदा, अजू न उपजी है लाजा। लाजा। हैं, श्याम होता भया सफेदा, अजू न उपजी लाजा। खमा। अरे भाई तिरिया जका नर करणी तिरिया। जय हो। अन वोरा सरिया काजा। काजा। करणी नाम कर्म रो है। खमा। और यही मृत्युलोक में, कलयुग में कर्म ही प्रधान है। अरे। और कर्म करनो बहुत ही जरूरी। जरूरी है। अन ओपे पछे हाथ माथे हाथ देन बैठा के राम जी दे, यो राम जी दे। कोमे नी आवे। यो कोमे नी आवे। अरे, खमा। जय हो। श्याम होता भया सफेदा, अजू न उपजी लाजा। लाजा। अर तिरिया जका नर करणी तिरिया, वोरा सरिया काजा। काजा। लेवणो वे तो लेजू भाईड़ो, अजी लेवण री वेळा। वेळा। मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, नहीं आवे वारंवार। वारा। एड़ो अवसर भायो फेर नहीं आवे। फिर रोहिल स्वामी के जय हो। कि हंसा वे हंसों री गति हाले। खमा। हंसा वे हंसों री गति हाले, सील र पाव नी मेले। जय हो। ऐ हंसा वे हंसों री गति हाले, सील र पाव नी मेले। संत हुआ जको रे है घट उजवाळा, अन पछे वे अकल कळा रे मो खेले। खेले। लेवणो वे तू लेजू भाईड़ो, अजे है लेवण री वेळा। वेळा। मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, नहीं आवे बारंबारा। खमा। एड़ो अवसर भायों फिर नहीं आवे। शीश उतार धर्यो गुरु आगे। खमा। अन अब कर सोसा नाई। नाई। गुरु महाराज रे जके जको मो है नी घमंड रूपी शीश। अरे, अरे। वो काटे ने मेल दियो है नी। खमा। तो पछे हे शीश उतार धर्यो गुरु आगे, अब कर सोसा नाई। नाई। अरे पांचों ने उलट एकण घर लाओ, पछे अणभय आत्म माई। माई। अरे लेवणो वे तू लेजू भाईड़ो, अजे है लेवण री वेळा। वेळा। मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, नहीं आवे बारंबार। बार। एड़ो अवसर भायों फिर नहीं आवे। मनुष्य जन्म जैड़ो हीरो है। जय हो। सगरामदास जी महाराज कह्यो भी, कहे संत सगराम हाथ में हीरा आया। आया। अरे पड़ी कोनी पिसाण, घाल गोपण में बाया। बाया। बावत बावत बाय दियो, लारे रह गयो एक। एक। आया हीरों रा पारकू, रूनो मातो सेप। एक। रूनो मातो सेप, एड़ा में घणा गमाया। गमाया। अरे कहे संत सगराम हाथ में हीरा आया। खमा। भाई कोई बापजी कुंभार हो, माटी खोदने गयो। अरे। अरे माटी रो बोरियो भर बसेरी माथे मेलियो। खमा। खोदी नी माटी खंदेड़ी में, खोदते जेड़े मों कोई एक सरू निकलियो। जय हो। ए देखिया मो हीरा। खमा। पण उन्हें परख नहीं पड़ी भाई ये हीरा है। जय हो। पण वो बोरिये में बापजी मेल दन लेन आयो रो घरे। घरे। हमें अर्धू बरसात रो मौसम हो। खमा। खेतर में दे जणो ग्वार न बीजो न बायो। जय हो। गोपण घरे है। खमा। हमें वे गोळ गोळ आनी। अरे। उण गड़ोली मो निकाल बारे नु गोपण ने मोय बावे। जय हो। सीड़िया उड़ावे। अरे। उण मो बापजी एक कोई गुड़कतो गुड़कतो मटकी रे तळिये गयो, पणीरो तो पणीरो। वाह भाई वाह। जेड़े आप जेड़ा बापजी है पधारिया, कोई राज भारती जी जेड़ा, मारे बापजी टीकम भारती जी जेड़ा पधारिया। अरे। अन मोरी नजर पड़ी उन्हें माथे। ओहो। अन उन भाई ने कह्यो, रे ओ कहूँ अरे थारी मटकियों रे बीच में काई पड़ियो? हाँ, आ कठों लायो भाई? वो लेन आयो के बापजी, एड़ा तो मारे ओ पड़ियो मटकियो है नी, बेड़ियो भरियोड़ो तो एड़ो। ओहो हो। जको? वाह भाई वाह। कि जको कहूँ बापजी, मैं सीढ़िया उड़ा दिया। वाह भाई वाह। अरे, सज्जन पुरुष सा जाणकारा, वो कह्यो, तू जा पहला इन्हें बाजार में बेच ना। अरे। ओ वो लेन गयो। जय हो। माली रे गाडे में जान कह्यो, मारे भाई 4 किला मूला लेणा अन ओ भाटोड़ियो देणो। बलियारी है। वो के 4 किला कोनी, मूला ले जा 8 किला। 8 किला। पण देख भाटो पाछो दऊंला कोनी। अरे, अरे। इने विचार करी, हूँ 4 किला में हूँ, ओ 8 किला दे। हाँ। इनो मतलब इनमें कई गुण है। गुण है भाई। अठे नहीं दो। अरे। ओ गयो किराणे री दुकान में जान बापजी कह्यो, मारे 50 किला खोंट लेणी। जय हो। अने ओ भाटो देणो। वो दुकानदार के रे 50 कोनी, बोरी ले जा कुंटल। वाह भाई वाह। पण देखे भाटो पाछो मिलेला कोनी। हाँ। इने के रे भाटे में तो भले कई गुण है। अरे। अठे नी दो, बाजार में तुमार करो है कतरे रो। हाँ। बाजार में उन्हें हीरे रो मोल छांटते, छांटते, छांटते जवेरी री दुकान माथे गयो। अरे। हीरो रा पारकू जवेरी वे। वाह भाई। जवेरी हीरो देखियो। ओहो। अन उनो भाई रो उणियारो देखियो। हाँ। सेप देखियो, इन बैरी रे कठे पोने पड़ियो। ओ किकर मिलियो इने? जवेरी के रे भाई, इनो थारे काई लेणो? अरे। वो के हेठो कहूँ लेणो, आ मती पूछो। हाँ। थे कहूँ देवो? बस, बात बताओ। मार तो आज तुमार करणो वे है कतरे रो। अरे, अरे। थे काई देवो? जय हो। असली जवेरी वे, वो हीरे री कम कीमत कदी नहीं आंक्या करे। हाँ। वो असली जवेरी हो, उन्हें के भाई मैं इनी कीमत तो नहीं कर सकूं। हाँ। लेकिन मारी तीन दुकान है। अरे, अरे। एक होने री है। हाँ। एक हीरा पन्नो री है। अरे। एक लोखंड री दुकान है। हाँ। तीन ही दुकान में इन्हें हीरे रे बदले में 5-5 मिनट दुकान रे मोय वाळूं, 5 मिनट में दुकान री पेड़ी उबारी माल नोखी जको थारो। जय हो। इने के आ शर्त ठीक है। वाह भाई। हीरो जवेरी ने दे दियो। अरे। हमें वो बापजी होने री दुकान रे मोय बड़ियो। ओहो। कांस रो शोरूम बणियोड़ो। क्या बात। मो तरे तरे रा होने रा दागीना मेलियोड़ा। क्या बात है। अन खुद रे भाई रे सेहरे रा, खुद रे सेहरे रा 50 सेहरा दिए मो। ओहो। भाई रे तो बाको फाटो बकादरो घी पाणी रे भाव। भाव। विचार करे गोकरू लूं, कंटी लूं, टोपस लूं, दिमणियो लूं, मुरकियो लूं, सोरे लूंगड़ा लोरा। जय हो। लूंग वाली डब्बी रे हाथ दियो के आ डिजाइन ठीक कोनी। अरे, अरे। बीजोड़ी डब्बी रे हाथ दियो। हाँ। जवेरी के बारे आव। के हजूर लियो कई कोनी। नी लीधो तो मारे हाथ री बात कोनी, टाइम हो जको। होगो थारो पूरो। पूरो हो गयो। वाह भाई वाह। उन्हें कहे कोई बात नहीं, हमके हीरा पन्नो री दुकान रे मोय वळो। हाँ। मोय वळते कई पगों कई हाथों बाहर ले लो। हाँ, हिरकाऊं और पेड़ी बारे माल पड़ी जको तो अपोरो है। अपोरो। ओ गयो हीरा पन्नो री दुकान में। अरे। उठे बापजी कांस रो शोरूम बणियोड़ो, मो तरे तरे रा हीरा मेलियोड़ा। बलियारी। अन भाई विचार रातो लूं, पीळो लूं, गोल लूं, सगटो लूं, भूरो लूं, यूं करते करते 5 मिनट गया ऊपरा। पूरा। ले भाई बारे आ के हजूर लीधो कई कोनी। अरे। के नहीं लीधो तो मारे हाथ री बात। है कोनी, टाइम हो जको पूरो हो गयो। गयो भाई। घणो करे तो लोह वाली दुकान में 2 मिनट हलो रह जाए। हाँ। अणूं बतो इलाज कोनी है। ओ गयो लोखंड री दुकान में। अरे। उठे ही भाई रे बिचार हेंगलैंड लूं, कोई पतरा लूं, कोई हथौड़ो लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवाड़ लूं, ले कांई माथे में। जय हो। लई ज्यो कांई कोनी। हाँ। तो दृष्टांत रो कहवण तात्पर्य है। अरे। कि अनमोल हीरो है, मिनख जन्म है, वो अनमोल हीरो है। हाँ। और इणमें तीन दुकान है। अरे, अरे। अब होने री दुकान है पहली। पहली। एक हूँ लगान 20-25 बर री उम्र वे। हाँ। जेड़े होने जेड़ी अवस्था, जेड़ो प्योर होनो बणनो है। भले है। जेड़ो बण सके। बण सके। हमें बापजी 20-25 बर रो वे, पछे स्कूल मेलो तो वो आईपीएस अफसर कदी नहीं बण सके। नहीं बणे। और 20-25 बर री उम्र हूँ लगान 50 और 60 री उम्र वे। अरे। जेड़े आ हीरा पन्ना री अवस्था है। जको करणो है, हाँ। मान सम्मान कमावणो है, दुनिया में नाम कमावणो है, पद प्रतिष्ठा पाणी है। अरे। आ तो पछे 60 मों है, पछे तो लोह वाली दुकान है। हाँ, हाँ, कबाड़ी। हाँ, इण वास्ते सगरामदास जी कहे, संत सगराम हाथ में हीरा आया। आया। अरे पड़ी कोनी पिछाण, घाल गोपण में बाया। बाया। अरे बावत बावत बाय दियो, लारे रह गयो एक। एक। अरे आ हीरा रा पारखू, रूनो मातो सेप। अरे रूनो मातो सेप, एड़ा मैं घणा गमाया। अरे कहे संत सगराम हाथ में हीरा आया। वाह, रोहित स्वामी कहवे। अरे। कृपा हुई जद होदो रसियो, नहीं वे भेख भगत री आसी। आसी। रोहित स्वामी डूंगरपुरी जी महाराज रा परम शिष्य हुआ। अरे। कृपा हुई जद होदो रसियो, नहीं वे भेख भगत री आसी। आसी। अरे रोयल रतन अमोलक लादो, पर सिर साटे अविनाशी। अविनाशी। अरे लेवणो वे तो लेजो भाई, अजे लेवण री वेळा। वेळा। मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे, नहीं आवे वारंवारा। वारा। अन एड़ो अवसर भायो फेर नहीं। जय हो। आवे। जय हो बाप जी, जय हो। क्योंकि भेख री टेक तो डोकरो राखे महादेव। महादेव राखे। हाँ, अविनाशी, जिणरो कदी विनाश नहीं है, वो अजर अमर है। जय हो। कठे भाई कृष्णपुरी कठे? आओ। हाँ। कृष्णपुरी बोलो, एक पछे रवाने। अरे। हाजरी लगा दो।